चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब, मेरी बेटी ने बचा लो। क्या हो गया चाचा, इतना क्यों घबरा रहा है? चौधरी साहब कित हैं? बाबूजी तो खाणा खा रहे हैं, पर बात क्या हुई? ए, ओ संध्या ने ठा ले गया काला। के? नेहा, ये कौन है? बाबूजी आ गए। वो काला संध्या ने ठा ले गया। न्यू कहवै है, छोरी ले जा अर जमीन दे जा। घर जा। लेकिन चौधरी साहब, वो तू घर जा। चौधरी साहब, काला बहुत खतरनाक है। उसका भी बाप है। काला शेर है तो वो सवा शेर है। सही टाइम पर सही जगह पहुंच गया होगा मेरा बेटा टाइगर। देख छोरी, तेरे बाप ने तेरी कोई फिक्र ना सै। तेरे तै घणा तो वो अपनी जमीन तै प्यार करे सै। हाँ भाई, काला कुणसा है रे आड़े? मैं हूँ। के दिक्कत है? के काम है? मैं बीच आला तै बात नहीं करया करता। स्टाइल बढ़िया है तेरा। मैं बंदा भी बढ़िया हूँ, बढ़िया खातर। और घटिया खातर उसते भी घटिया। दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी तने। और तेरे सर की कसम, सस्ती चीजा में इंटरेस्ट भी ना है मेरा। चले आजा। वो तो तेरे ऊपर डिपेंड है, जितनी जल्दी तेरी समझ में आ जाएगी, चल पड़ांगे। न्यू ना माने तू। हाँ भाई, ए बदमाशो, घणी लागी? हाँ जी सर। लो, मेरा दोस्त डॉक्टर है, उसका कार्ड है, मेरा नाम ले दियो, इलाज करा लो, डिस्काउंट कर देगा मैं। तू कड़े हाथ करे है, तन्ने तो गेला ले जाऊंगा मैं। Thank you sir. हाँ भाई, खड़ा हो, तू तो बड्डा बदमाश है ना, खड़ा हो, खड़ा हो, शाबाश। के बात, आसंग नहीं रह रही है? चल ग्लूकोज चढ़वाऊं मैं तेरे, चल। चले। हाँ, के है? Thank you. अरे, इंग्लिश भी आवे तन्ने तो? जी, मैं पढ़ी लिखी हूँ, बीए कर रखी है मैंने। अच्छा, लागती कोना। लागता तो तू भी कोना है कि तू इतना खतरनाक है। अरे, हंसे भी है तू तो, वेरी गुड। तन्ने बीए कर रखी है, यो सुन के कोई भी हंस पड़ेगा। मजाक बना रहा है मेरा? हाँ। चाचा, ले पाणी पी ले। टाइगर आ गया। के है? बाबू। हाँ। के करना उस काले का है? अरे पुलिस आण लाग रही है, आप ले जाएंगे। एक बात बताओ, मानेंगे होगे? वो तीर ना मारया तन्ने। लड़ाई झगड़ा करना तो आदत सै तेरी, कोई ढंग का काम भी कर लिया कर। के सोच्या, के करेगा? बाबू, मैं जो भी करूंगा ना, आपने फकर होगा, पर जिंदगी में ऐसा कोई काम नहीं करूंगा जो मन्ने छोड़ना पड़े। भाई, छोरा तो बहुत समझदार है। अच्छा, और मैं बावली हूँ। भाई, आज तो खुद एक्सेप्ट करने लग रही है। संध्या बेटी, तू ठीक है ना? पापा, तुम मेरी छोड़ो, नू बताओ, मैंने बीए कर रखी है ना? हाँ, ये मेरी बेटी एमए करेगी। बस, होगी तसल्ली? तसल्ली नहीं, खुशी हुई न्यू देख के कि गांव में भी छोरियां ने इतना पढ़ाण लाग रहे हैं। क्यों बाबू? भाई, छोरी छोरयां तै हर फील्ड में आगे बढ़ण लाग रही हैं, सिर्फ पढ़ाई की वजह तै। अच्छा बाबूजी, मैं भी तो पढ़ाई करण लाग रही हूँ। ए, तू तो डॉक्टर बनेगी, मिसाल बनेगी। अच्छा चौधरी साहब, मैं चला। अच्छा, राम राम। बाबू, वो चंदू बाट देखे है मेरी, मैं जाऊं। अच्छा। ए, बेटे, ये चंदू ए तेरी बाट देखेगा, भाभी तो देखणी तेरी। आए, कदे तो तेरी भाभी भी बाट देखेगी। तन्ने लागे है कोई छोरी तेरे ते ब्याह भी कर लेगी? एक कोई तो कर लेगी, किते तो होगी वा। पायल, आज फेर तेरे रिश्ते आले आ रहे हैं। देखो प्रधान जी, मैं छोरे का बाबू सूं, ये तो मन्नै बेरा है, आप किमे कसर कोनी छोड़ो, लेकिन आपकी छोरी में कमी सै, वा बोल नहीं सकती। अब बिना बोले कैसे बेरा लागे, वा के कहणा चाहवै सै, के नी? या बात तो मैंने आप तै पहले ही क्लियर कर दी थी कि मेरी बेटी गूंगी सै, बोल ना सकती। इब आप कहणा के चाहो सो, साफ साफ बताओ। आपकी बेटी की जबान बंद सै, अर म्हारी जबान बंद करण खातर किमे लेणा देणा तो पड़ेगा ना। आप एक काम करो, 10 लाख रुपए दे दो। चले जाओ आड़े तै। शुक्र मनाओ म्हारे घर आ रहे सो, ना दहलीज पै आए हुए आदमी पे हाथ नहीं ठाया करता महेंद्र सिंह। प्रधान जी, हम किसी चीज में कम कोन्या, सोच लो एक बार। अर रही बात थारी बेटी की, उसते कोई बगैर लिए दिए शादी कोन्या करे। सुनो जी, आप छोरे के बाप हो या जन्म पत्री लिखणिया? किस तरह कहो कि मेरी छोरी का ब्याह नहीं होगा? लाखां में एक है मेरी छोरी, हैं? एक बोलती ए तो कोन्या, बस गूंगी ए तो है। इसा करो जी, आप जाओ, जाओ आड़े ते। चले जाओ आड़े ते। अरे, पायल, सुनो, पायल आगी, पायल, पायल आगी। बेटा, भेज दिए वो। बेटा, वो लड़का है ना, दारू पीवै, सिगरेट पीवै, 70 ऐब थे उसमें। इन्हें तो गाल में ते कोई बीड़ी पी के लिकड़ जा तो ही बांस आवा है इतनी। मैं पागल कोना, ओहो, मेरी बेटी के लिए ना राजकुमार बरगा छोरा ढूंढूंगी, कोई इसे विसे का ना ब्याहूं। मैं आप पर बोझ सूं? ना बेटा, बोझ कोना, तू तो मेरा शेर बेटा, शेर। और सुन, आज के बाद ये रिश्ता चक्कर बंद। तू अपना है ना पढ़ाई पे ध्यान रख। अच्छा, तू एक बात बता, तू मटरू की सगाई में गई थी ना, किसी रही, हैं? अच्छा, ये बता, तेरा लहंगा कैसा बताया सबने? ए, लड्डू। लड्डू। सवेरे का जा रहा है और सांझ होगी, इब ती नहीं आया है। रू, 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 रू। रू, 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 रू। ए मोटी, के देखे है? चल, दूध ल्या। प्याऊं तने दूध, मिल गया तने घर पाण का टाइम। ए, के है यो? दिमाग ठीक है तेरा? बाबू, देखो ना इसने, चामचड़ी ने। के बाबू, आ रे, जिंदगी में तेरा कुछ करना भी है, अक नू धक्के खाता हांडेगा? बाबू, यार दोस्तां धोरै बैठा था। कैरियर यार दोस्तां ते उठण बैठण ते ना बनता। अरे यार दोस्त, घर भी है तेरे, कदे संभाल लिया कर। वो चंदू नहीं है अपना, वो ये चंदू, चंदू, चुप! बाबू जी, आज आप इससे कुछ नहीं कहोगे, आज इसने मैं देखूंगी। के, ए, ए, चल ए, तू। नेहा, गिर जाऊंगा मैं, सॉरी। ए, ये तू पागल है के तू है? चुपचाप खड़ा रह। तन्नै किमे दिखे भी है? बाबूजी कितने परेशान हो रहे होंगे। एक भाण भी है, वा कितनी चिंता कर रही होगी, पर ना, इसने तो बस अपनी मौज करनी। ले, सबेर तै कुछ ना खा रख्या तन्नै। खा। इब तो तू गुस्सा करण लग रही थी। बाबूजी बहुत गुस्से में थे आज। तू खा। बता, किमे बात होई या? लंबा है, चौड़ा है, पूरा धींग हो रहा है। अर अकल नाम की चीज नहीं इसमें। नेहा, तन्ने खा लिया? तेरे बिना खाया आज तक मैंने कदे? पागल है तू भी। अच्छा, सॉरी, आज पाछै लेट नहीं आऊंगा। तू भी तो खा। सब्जी तो एक नंबर की बनावै है। कुछ नहीं। ताऊ राम राम। हाँ, राम राम भाई। हाँ बाबू। ले, इसमें है 1 लाख रुपया। बाबू। हाँ। आपने मेरी इतनी चिंता है? मैं तो सोचा करता कि आपने बस उस नेहा की बच्ची की चिंता रहे, पर आज आपने मेरा दिल जीत लिया बाबू। अरे, ऐसा के कर दिया मैंने? बाबू। हाँ। आपने बेरा है ना कि मन्ने बुलेट पसंद है। और आज आपने खुद ते पैसे दिए हैं बुलेट खातर। I am very happy. बात इसी है, बुलेट नहीं, तू लिए चाहे हेलीकॉप्टर, पर अपने पीसे कमा के। ये पीसे हैं गौशाला के, ईड़ी गांव का प्रधान है महेंद्र सिंह, उसने जाके दिया। पर बाबू, बुलेट। बुलेट ना छोड़, अपनी खानदानी जीप खड़ी, इतना इसने घुमा। अरे क्यों चिंता करे है, इस जीप ने हवा में उड़ा देंगे। इस जीप ने हवा में उड़ा देंगे। तेरी बुआ की स्पीड फिक्स करा रखी है, 40 ते ऊपर ना भाजती। अरे 15 मिनट लेट पहुंचोगे, पर पहुंचोगे तो सेफ। जल्दी जाओ। बाबू। हाँ। ऐसा है, 40 की स्पीड पर जिसा पहुंचा जाएगा ना। हाँ। पहुंच जावांगे। जाओगे, जूते खा के जाओगे? नहीं, नहीं, जावां, जावां। वैसे एक बात बताऊं बाबू? हाँ, बता। आप बहुत गुस्सा करते हो। मैं प्यार भी बहुत करया करूं। जूते खा के जाओगे, नहीं जाओगे? नहीं, जावांगे। अरे यार, दो रास्ते जावैं हैं, किस तरफ नै चालां? अरे मेरे यार, बूझ लेंगे किसे तै। कमाल कर रहा है तू, किस तै पूछांगे आड़ै? दिखै है कोई तन्नै? वो देख कुएं पे। हाँ, चल। अरे आ जा ने। भाई आया थोड़ी देर में, फोन आया एक बार। फोन ना आया करे तेरे। अरे ओ लुगाई, सुणिए एक बार। सॉरी जी, आप तो छोरी हो। वो ना जी, मन्नै आप पाछे ते देखे ना तो, के बोले जा रहा हूँ मैं, मतलब के जी कुएं पे तो लुगाई। हाँ, आपने वो रागनी भी सुनी है ना? कुएं पे लुगाइयां धोरै काम के फकीर का, फिरै सै बकाया मोढे। ओके जी, समझ गया। वैसे मन्नै बेरा है जी, मैं इतना बढ़िया सिंगर ना हूँ। वो ना किसी का एड्रेस पूछना था जी। अजीब है यार, सॉरी भी बोल दिया। इतना एटीट्यूड ठीक ना है मैडम जी। एड्रेस तो पूछण लग रहा हूँ ना, इतना टाइम मेरे धोरै भी ना है। भगवान ने थोड़ी शकल ढंग की के दे दी, अपने आप ने ऐश्वर्या राय समझे। जी। तू चुप रह, तेरे ते कोई बात भी कर रहा है? किसी और ते पूछ लूंगा मैं। दिमाग खराब कर दिया मेरा, चामचड़ी सी। जी, ये बोल नहीं सकती, ये गूंगी है। जी, वो आपने तो बेरा है कि भगवान जी ने जिनकै जबान दे दी, उन्हें बोलण का है ना बेरा। कुछ भी उल्टा सीधा बोलते रहे जी। जो कहना चाहवे हैं, वो कह के भी नहीं कह पाते। और एक आप हैं, भगवान जी ने जबान नहीं दी, पर बिना कहे सब कुछ कह दिया। सच कहूँ ना जी, तो आज मन्ने एक सबक भी मिला है कि किसे ने गलत समझण तै पहला उसे ने समझ लो तो बढ़िया है जी। और हेलो, सुनो जी, जी माफी तो देनी पड़ेगी आपने। माफ कर दिया ना आपने मैं? सॉरी। जी thank you. कल भी आओगे आप इसे टाइम, हैं जी? ना जी ना, कल तो हम कस्बे की मार्केट में जावांगे। जी ठीक है, मैं भी आऊँगा। आ जाऊँ, मिलोगे ना? हाय। अरे इस उम्र में छोरा छोरी ने प्यार होए जाया करे, क्यों भड़क दे रहा है? अरे के बात होगी, इतना खुश क्यूकर? चंदू, तू इतना अच्छा क्यूकर है मेरे यार? न्यू बता, के खाओगा? भाई, बोल मन्ने जरूर रहा है, पर देख मन्ने नहीं रहा। लागे छोरी ने प्यार हो गया। अरे, इन तै एड्रेस भी पूछा कोन्या, मैं पीसे भी दे के आणे हैं। चंदू, एड्रेस भी पूछ लेंगे रे किसे तै। फिलहाल तो मन्ने काल का इंतजार है मेरे यार। न्यू कर, पहले लेट हो रहे हैं, कल ना देखेंगे, आजा। अरे आजा इब। आजा मेरे यार, आजा, लेट हो रहे हैं। यही गली है ना? अरे यही गली है, क्यों टेंशन ले रहा है? इस घर में पूछ लियो और। अरे भाई सुनियो एक भाई। लेडीज सी आवा है कोई। अच्छा। जी बोलिए। महेंद्र प्रधान कै जाणा था जी। के काम है? के काम है? उनकी प्रॉपर्टी अपने नाम करवाणी है जी। कमाल हो आप भी। उनका घर पूछा, बता दो। वो है शामी वाला। शामी वाला, धन्यवाद। मैं जाऊं? ना ना, आप भी गेला आ जाओ। बड़ा अजीब इंसान है। कौन है? मैं? हाँ। और तू? मैं के, एक तो एड्रेस बता दिया, ऊपर से अकड़ रहा, निकल जा आगे को। निकल जा आगे को। और तू? मैं जा रही। जा रही मैं आगे को। कुकर दिया? आगे को। भाई, घर तो यो ही बताया। सुन रहे, मैं चश्मे लगाए बिना अंदर नहीं जाऊंगा। क्यों? चश्मे दे। हट, चश्मे दे। बेटा, तेरे लेवल के हिसाब से है ना, चश्मे नहीं, यो ले तू। अच्छा? हाँ, हद में रहा कर थोड़ा। कोई नहीं, दोस्ती की निशानी है, संभाल कर रखूंगा। अच्छा जी, दोस्ती की निशानी। कल सवेरे चाहिए मन्ने यो। हाँ। अरे, तेरा बाज जाएगा? ओ, फोन तो, फोन मेरे हाथ का है। अच्छा, अच्छा। बट्टे पर फोन आ रहा है। अच्छा जी। हेलो, अरे, चल जीप ने संभाल तू। अरे कौन है? आजा। हिरण कौन आवा यो? अंकल जी, राम राम अंकल जी। राम राम भाई। राम राम आंटी। जीता रह बेटा। भाई, पछाणा कोन्या, किसका है? कौन से पाने तै? आंटी, मैं रोहतक तै आया हूँ। रोहतक? धर्म सिंह जी का छोरा हूँ मैं। ओ हो रे, धर्मे का है। भाई, तू तो घणा बड्डा हो गया भाई। और देख, पीछे डोले शोले बना रहा छोरा है। देखियो आंटी, दो टाइम जिम जाऊँ हूँ, डोले तो आपे बनने। अच्छा, ये बाबूजी ने दिए थे। अच्छा। गौशाला के। हाँ, ठीक, ठीक। हाँ। अच्छा, नू बता, नेहा क्या कर रही है आजकल? नेहा तो बस वो किताबां में पड़ी रहे। नेहा, मैं बताऊं, नेहा है ना, बचपन में भी है ना, डॉक्टर डॉक्टर खेले करती। देखिए तू, वह डॉक्टर बनेगी बेटा। हाँ, इस तरह लगी रही तो बनेगी आंटी। न्यू कर, छोरा खातर रोटी राटी बना दे। हाँ, क्यों ना? वो आंटी, रोटी तो मैं खा के आया था। ना बेटा, आया है तो देख, कुछ कुछ तो खा के जाना पड़ेगा। मैं हलवा बना लूँ। आंटी, इसी ये बात है तो फिर थोड़ा चूरमा बना दो। अरे, तो चूरमा सही, चूरमा कौन सी बड़ी बात है? अच्छा, न्यू कर, चूरमा बना छोरा खातर। आजा बेटा, बैठ। हाँ आंटी। और सुना, धर्मे ठीक ठाक है? हाँ, कति बढ़िया। बेटा, पानी लेके आइए। हाँ, बेटा, एक बार फोन ले लो। ठीक है जी। हाँ जी, राम राम। हाँ, प्रधान जी बोल रहा था। और ठीक ठाक हो? अच्छा, अच्छा, अच्छा। अरे तू मेरी छोड़, तू बता, तू इनके घर नै के कर रही है? अच्छा, थारा ए घर है यो? ओके। एक दिन में दो मुलाकात, कुछ तो कनेक्शन है, कुछ तो बात है। थारा ए घर है यो, फेर हाथ क्यों कांपण लाग रहा तेरा? डरना तो मन्नै चाहिए। अरे तू क्यां की टेंशन ले रहा है मेरे यार? सुनो जी। हाँ जी। मन्नै ऐसा क्यों लागे है जणो आप मन्नै किते देख राखे हो? और मन्नै ऐसा क्यों लागे है, तू कदे ना कदे मेरे ते थप्पड़ खावेगा? कमाल है जी, मैं पास्ट की बात कर रहा हूँ, आप फ्यूचर की बात कर रहे हो। क्योंकि तेरा फ्यूचर साफ साफ दिखाई दे रहा है। वैसे आपने नहीं लगता कि आपने मैं किते देख रखा हूँ? ना, इस टाइप के आदमी धरती पे ना होते। वैसे कौन से ग्रह से हो आप? देखो जी, आज मन्नै आपका मूड ठीक नहीं लगता, आपां फेर कदे बात करांगे। राम राम। हेलो, हेलो। एक छोरी बम का गोला सै, जिसके ऊपर सारा रोला सै, और उसका टॉप धोला सै। वा लागे घणी कैंट सै, और उसकी तोतिया कलर की नेल पेंट सै। तेरे खुले खुले बाल छोरां ने करे हलाल, तेरे खुले खुले बाल छोरां ने करे हलाल। रे छोरी कैंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, ओ तेरी नैल पेंट मारेगी। मखा चाले तू गिरका के, थोड़ा सा सूट चढ़ा के। मखा चाले तू गिरका के, थोड़ा सा सूट चढ़ा के, नजरां ते नजर मिला के, बंदे ने मारे भिड़ा के। तू गुलाब का मरमुंडा, खुशबू का उठे डुंडा, ऊपर ते सेंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, ओ तेरी नैल पेंट मारेगी। तू छोरी बम का गोला सै, तेरे पाछे सारा रोला सै। अरे तू छोरी बम का गोला सै, तेरे पाछे सारा रोला सै। केबीजे वर्मा के एनडी दहिया, हर कोई हो रहा बोला सै। तू चस भुज चस भुज राखे, मन्ने बिजली बरगी लागे, के करंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, ओ तेरी नैल पेंट मारेगी। ओ तेरे सैंडल टक टक बोले, मेरे भीतर लेने छोले। हाय तेरे सैंडल टक टक बोले, मेरे भीतर लेने छोले। छाती पे सांप टपे डेली, ऊपर ते मारे झोले। तू छोरी सै भरपूर, फैशन में हरदम चूर, रे पाटी पैंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, नैल पेंट मारेगी, तेरी नैल पेंट मारेगी, रे तेरी नैल पेंट मारेगी। I love you. हैं? देख, घुमा फिरा के बात नहीं करूंगा। तेरी सहेली और मेरा दोस्त दोनों सेट हो गए हैं, आप भी सेट हो जा। मतलब क्या है तेरा? मतलब साफ है यार, I love you. छोरी देखी नहीं कि ऑफर मारना शुरू। कमाल है यार, उसने I love you बोल्या तो बदले में I love you to, मन्ने I love you बोल्या तो बदले में थप्पड़। क्यों? हैं? अरे, क्यूकर खुश हो रहा है मेरा भाई? चंदू, रे तू इतना अच्छा क्यूकर है, बोल के खाओगा चंदू? भाई, बोल मन्ने जरूर रहा है, पर देख मन्ने कती नहीं रहा। हैं? लागे है छोरी ने भी प्यार हो गया छोरे पे। अरे, तू बिमला चाची ते के बोला, अक मैं मंदिर में पाई थी? बेरा पाट गया तने? ए, मैं तो मजाक पेलूं था। ना, इब मन्ने असली बात बता, बात है के? ना बाण, तू बुरा मान जाएगी, मैं ना बताऊं। चल ठीक है, ना बताता। ए, ए, सुन, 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 बैठ। देख, तू इतनी जिद करने लग रही है ना, तो सुन, तू मंदिर में पाई थी। मंदिर में? हाँ, मंदिर में। पाटे पुराने लत्ते, हाथ में कटोरा, भूंडी सी शकल। बाबू ते देख्या ना गया, लियाई तने घर ने। फिर मन्ने कोई लेण ना आया? ये कौन आवा था? आगे आग ना पाछे पूला, ना माँ ना बाप। फिर? फिर के, बाबू ने सोची, अक छोरी का काम है, धर्म लागेगा, पढ़ा देंगे। लिया इतने घर ने। जब पता तम मेरा ख्याल ना रखते, बाबू ने बस तेरा तेरा ख्याल रहे, के करेगा के ना करेगा, और तू भी मेरे के लड़े जा है। पर मैं इतने एहसान क्यूकर चुकाऊंगी थारे? ए नेहा, ये तो तू सच्चे रोण लागी, मजाक कर रहा था मैं। हाँ, मने बेरा है, इब तो मेरा मन राखण ती कह रहा है ये बात। तेरे सर की कसम बेबे, मजाक कर रहा था मैं। मेरे सर की कसम, मेरे पाटे पुराने कपड़े, हाथ में कटोरा। ए, नू कहूँ था मैं। भूंडी सी शक्ल। वो तो इब भी है। ए, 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 देख बेबे, देख बेबे, सारी बात झूठ थी, पर एक बात सच थी। के? तू मंदिर में पाई थी। सुनो जी। अरे बोल मेरी राज्जो। तो पान तो कस लियो। अरे पान तो फिर कस लूंगा, तू कद कद राजी बोल रहा है? मैं कद नाराज रहूं हूँ, मैं तो राजी रहूं हूँ। अच्छा सुनो, मैं नू कहूँ थी, पायल बड़ी राजी राजी रह है आजकल। या तो खुशी की बात सै, पायल भी खुश और पायल की माँ भी खुश है। पायल बेटा, पानी लाइए। ये बूझिए। अरे मैं क्या बूझूं, तू बूझ ले, तू माँ है। तो मैं बूझ लूंगी। अरे पायल। राम राम जी। तेरे हाथ का पाणी नसीब में था मेरे। क्यों आया सै आड़े? प्रधान, सुना है तू पायल के रिश्ते लेण लाग गया। जाण तै पहला एक बात कही थी, पायल सिर्फ मेरी है। फिर रिश्ते आले क्यों बुलाए? म्हारी छोरी, अपने हिसाब से रिश्ता करांगे इसका। तेरे जिसे गुंडे गैला नहीं। लुगाइयां ने बीच में बोलण की इजाजत ना है। देख बिल्लू, हम शरीफ आदमी सां, क्यों म्हारे पाछे पड़ रहा सै? हमने क्या बिगाड़ रखा था तेरा? तू पहले रेप केस में जेल में जा रहा था। आ तो लिया फिर, आ तो लिया। कौन सी छोरी, कौन सा रेप केस? कड़े हैं उसके गवाह? काट के नहर में फेंक दिए। इब के प्रॉब्लम है? जा पुलिस ने। पुलिस ने के? कौन बताओगा पुलिस ने? तन्ने अर इसने तो मार के फेंक दूंगा। यो छोरी तो तेरी गूंगी है, यो के बताओगी पुलिस ने? भलाई इसी में है, बढ़िया सा मुहूर्त देख के इसने मेरी गैला भेज दे। इन जैसे दरिंदा की वजह से है ना, छोरियां का बाहर निकलना मुश्किल हो रहा है। इन जैसे दरिंदा की वजह से छोरियां के गलत काम हो है। और इन जैसे दरिंदा की वजह से है ना, रोज निर्भया कांड हो है। इन्हें सबक सिखाना बहुत जरूरी है। दादा, खामखा ढील दे रखी है आपने उस गूंगी ताई। बोलण की तमीज नहीं है। जान है वो बिल्लू की जान। अगर इसी बात है तो बाजण दो ढोल और रचा दो ब्याह। ओए! तू तो बहुत डर गई, अर डरा तन्नै मैं भी दिया। ना दुनिया कहवै कि मैं दिखण में ठीक ठाक हूँ, पर्सनैलिटी बढ़िया है मेरी। छोरियां कहवै कि मैं बहुत क्यूट हूँ, पर तन्नै तो सारी छोरियां की बात फेल कर दी। तू तो डर गई मन्नै देख के, है ना? फेर कोई ना कोई बात तो जरूर है। प्रॉब्लम है के किमे? पायल, देख, मैं करूँ हूँ तेरे तै प्यार। कोई भी दिक्कत हो तो तू बता दिए, दिक्कत नै जड़ तै खत्म कर दूंगा। बेरा क्यों? क्योंकि मैं तन्नै दुखी नहीं देख सकता। बावली, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूंगा। मैं चाहूँ हूँ कि तू हमेशा खुश रह। जब तू राजी रहेगी ना, तो मैं तो अपने आप पे राजी रहूंगा। मैं तन्नै इस दुनिया की सारी खुशी देणा चाहूँ। जब तू मेरे धोरै होवै है ना, तो मैं दुनिया नै भूल जाऊँ। मन्नै बस तू ए तू दिखै है। ओए! छोड़ इसनै। छोड़ दे। ले छोड़ दे। देख, फिर पकड़ ली। छोड़ दे। ध्यान तै देख, इसका हाथ मेरे हाथ में है। छोड़ दे। भाई, बड़ी भड़क है इसके तो। छोड़ दे। जाओ रे, इसकी भड़क मिटा दो। या मेरी है, ध्यान तै देख। इसका हाथ मेरे हाथ में है। बिल्लू नाम है मेरा। फिर के करूं? कौन बिल्लू? 360 देखूं हूं तेरे बरगे। बहुत पिटेगा। हाँ, तू। देख, इसका हाथ मेरे हाथ में है। You are watching Sonotech video. ए, जा दूध ल्या। तन्नै दिखता नहीं, मैं पढ़न लाग रही हूँ? डॉक्टर साहब, न्यू तो मन्नै दिखण लाग रहा है कि आप पढ़न लाग रहे हो, पर सिर्फ पढ़ाई करोगे तो मरीजां का क्या हाल होगा? मरीज कौन है अड़ै? मैं हूँ डॉक्टर साहब। तेरे के बीमारी होगी? घणा बातां में इंटरेस्ट मत ले, जाके दूध ल्या। चल खड़ी हो। तेरी नौकर ना लाग रही, जाके दूध ल्या। आए, आज फेर पहर लिया तन्नै मेरा लोअर। तेरे तै 70 बै कह राखी है, मेरे लत्ते कै हाथ मत लगाया कर। ले अर इस लोअर नै पहर के खड़ी हो जा है। फेर पहर लिया तो क्या हो गया? जाके बदल ले इब्बे, जा। ना जाती। ना जावे तू, हैं? घणी मत बोल्या कर मेरे गेल, समझ गई ना? तोड़ दूँ। हाँ, छोरे टूट जाएगा। छोरे जे टूट तो गया ना, देख ले, तेरा जी काट दूंगी। अच्छा, अच्छा जी। हाँ। म्हारी बिल्ली म्हारे तै म्याऊं, हैं? टूट गया, छोड़ दे। इतने तेज मारा कर, हाथ इतना तेज मरोड़ा कर, हैं? ले, काट दूं तेरा लोअर, घणी मरोड़ दिखा रहा। पूजा कर लिए इसकी धर के। रुक जा तू। बच गई है आज मेरे हाथ तै। इसा कौन पैदा हो गया जिसने बिल्लू पै हाथ ठा दिया? इब्बे जाके ठोक दूंगा साले नै। नहीं, इतनी आसान मौत ना देनी, तड़पना चाहिए। मेरा भी तो नां सै, कौन सै, कित का सै? हाँ, उसका पता भी पायल बतावेगी। छोड़ो ना भाई साहब उस छोरी नै। नहीं, ईब नहीं छोड़ सकता, ना उसने, ना उसके आशिक ने। बिल्लू की गेल्यां दुश्मनी का बीज बोया है उसने, तो कटाई भी उसी ने करनी पड़ेगी। ले बेटा, ये एसएचओ साहब हैं उड़े के, ये उनका नंबर है, तू इनसे बात कर लिए, ये हॉस्टल वार्डन से बात कर लेंगे। ठीक है बाबूजी। टाइगर ना आया इब तक। अरे उसका तो इसा ए है, बेरा ना किस टाइम आवैगा, तू लेट हो जाएगी। चाल मैं तन्नै छोड़ आऊँ। भाई तै मिले बिना ना जाऊँ मैं। ले, शैतान का नाम लिया और शैतान हाजिर। अच्छा, मैं शैतान हूँ, तो या के है फिर? या तो फिर चुड़ैल है। भाई, चाल मन्नै छोड़ आ। भाई, आज तो पीछा छूटता लागे मेरा। कित की तैयारी है दुश्मन? तू घणा तंग आ रहा था ना मेरे तै, मैं हॉस्टल में जाऊँ हूँ। के? हॉस्टल में? या हॉस्टल में जाण लाग री? हाँ। मेरे तो किसी ने बताई तक भी नहीं है। अरे, इब्बे फोन आ गया था, अर्जेंट बुला लिया। बाबूजी। भाई, अचानक फोन आ गया, मन्नै भी ना बेरा था। मन्नै भी ना बेरा था। अपना ध्यान रखिए, ठीक? और किसी भी टाइम कोई भी प्रॉब्लम हो, फोन कर दिए, उसे टाइम पहुंच लूँगा मैं। फोन चार्ज है तेरा? हाँ, चार्ज है भाई। और चार्जर ले लिया? भाई, मैंने सब रख लिया। सब रख लिया। और वो मेरा लोअर तो नहीं धर लिया ना तन्नै? मेरे धोरे पांच लोअर हैं और तेरे धोरे सिर्फ दो, ठीक? क्यां तै पहरा करती फिर, हैं? वो तो मन्ने उसका कलर पसंद था। कलर पसंद था इसने। अरे लेट हो जाएगी छोरी, जल्दी करो। ठीक है बाबूजी, चल। अंदर। यूं क्यों रहा है? बिल्लो! मैं तो तन्ने शरीफ समझा, तू तो दो चमचे फालतू निकली। कौन है वो? के नाम है उसका? के नाम है उसका? ए फॉर बी, ए पायल, मैं पढ़ा रही हूँ। शेर! टाइगर! इब टाइगर अगर अड़ै आया तो जिंदा नहीं जागा। बोल दिया उससे। चलो रे। पायल, के है यो? बता तो दे। पूजा, तू बता दे। मन्ने क्यों मरवाओ हो, इसे तो पूछो। ओहो, नहीं माने तू। कित लेके जाण लाग रही है, के कहना चाहवे है? देखिए। साइकिल पै आ रही है आज। के टोटके करे है यो? क्यों जूती मारण लाग रही है उसके? के कर दिया इसने? वो बिल्लू आया था कल इसके घर ने, बोला टाइगर ना बचेगा इब। मैं उस बिल्लू का खेल खत्म कर दूंगा इब। ठीक है, पर उसने मेरे तै पंगा लिया ना, तो छोड़ूंगा नहीं उसने। पीट ले भी इसने। एक बात तो पक्की है, अगर उसको पकड़ना है तो कोई ना कोई चोट तो मारनी पड़ेगी उसके। उसके इसी चोट मारूंगा, अक जब तक जीवेगा, मन्ने नहीं भूलेगा। चाल के रहा है आपके दिमाग में? मेरे दिमाग में जो चल रहा है, उसने चलने दे। अगर दिमाग तै बाहर आ गया, उसने मरना पड़ेगा। नेहा? हाँ नेहा। अरे, बाबूजी का फोन तन्ने क्यूकर ठा लिया? आज तू इतनी जल्दी घर आ लिया? इब टाइम तै आणा पड़े है। बाबूजी की डांट तो बचाने वाली ना है ना। ठीक है ना रे तू? एकदम ओके। के करे तू? तन्ने बेरा है नेहा, चाह बनानी आगी मन्ने। बाबू खातर मैं ही चाह बनाया करूँ। रोवे है तू? ना, मैं तो खुश हूँ, तेरे ते पीछा छूटा। तन्ने बेरा है नेहा, वो लोअर न्यू ए टंग्या रहे है। उसने देख देख याद आए शायद। रहा है रे तू? ना मैं क्यों रोऊंगा? मेरे दुश्मन गए ना, इब कोई ना लड़ता मेरे गेला। चल ठीक है भाई, मैं बिजी हूँ, रखूँ हूँ। ठीक है नेहा। बुड्ढा, पायल, बुढ़िया। ना, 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 ना। बुड्ढा, बुढ़िया, पायल। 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 सोण देना है। सोण देना है? हैं? पायल, तू बोलण लागी अर तन्नै बताया भी नहीं। पायल! खा लिया। कौन सै? कौन सै? क्या होगा? ना, कोई तो कोई है, मेरा कंधा हिलाया है। अरे कोई कोन्या, कड़े सै? ना, कोई ना कोई है जरूर, देख। कड़े सै? खाट के नीचे तो ना है? खाट के नीचे कोन्या मैं। कित है फिर? बाहर हूँ मैं, बाहर ढूंढ लो। हैं? बाहर ने का है? चल बाहर देख एक बार। अरे जुत्ती तो ले जाती, नंगे पैर चली गई बुढ़िया। पायल, पायल, अरे अटैक लाके छोड़ोगे के साबता कुणबा, हैं? ना चिल्ला, चिल्ला ने। माड़ कुकर। तन्नै काल का बताया कित मिलना है? हाँ, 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 हाँ। छोटा, बड्डा, उसतै बड्डा। तीन बालक हैं तेरे संपर्क में। अच्छा, मैं पूछ, ओ, तेरे को। सो जा ले, नींद आ रही सै, तू भी ना। कोई ना कोई था। मेरे मटे। सोगे, सोगे। क्यों पाछे पड़ रहे हो मेरे? सोगे। बाय करूँ था। हाँ, सो जा। अरे ले, मैं उठाऊँ, सो जा। तमने देख लूंगा सारा ने। अरे, जो काम आया था वो तो होया नहीं। इसकी सहेली ते पूछना पड़ेगा कड़े मिलना है। हाँ भाई। आड़े ही बुलाया था ना? यार, बुलाया तो आड़े था। तेरा कोई गलतफहमी होगी, आड़े तो कोई कोन्या। यार, उसकी सहेली नहीं है पूजा, उसने फोन करके आड़े का टाइम दिया था यार। खैर, उसका गलतफहमी होगी। चल। कित गिल गिल हो रहा है? अरे, तू भी आ रही है के? I love you. छोरी देखी नहीं कि ऑफर मारना शुरू। सॉरी, आप भी आ रहे होगे? आप नहीं, तू। पक्का? हाँ। देख, एक बात मैं पहले क्लियर कर दूं, बालकां के नाम मैं धरूंगा। यही तो तेरे में कमी है, तू घणी आगे निकल जाया करे, हर चीज टाइम पे अच्छी लाग्या करे। के करूं यार, घणा इमोशनल हूं मैं तन्नै लेके। और फिर म्हारे खानदान की रीत भी तो है, बालकां के नाम हमेशा बाप धरया करे। क्यों, माँ का हक नहीं होता बच्चों पे? बाप से ज्यादा पालन पोषण करती है। कितना कष्ट उठावे एक औरत। या बात तो तू ठीक कहवै है, माँ तो माँ यो है, माँ की बराबरी इस दुनिया में कोई नहीं कर सकता। जा, आज तै इस खानदान की रीत तोड़ दी मन्नै, बालकां के नाम तू धरेगी। ठीक है ना तू? क्यों? मेरे कारण? किस तरह? मैं तेरा साथ नहीं देता? मैं तन्नै प्यार नहीं करता। तन्नै के बेरा बावली, कितना प्यार करूं मैं तेरे तै। तेरी कसम। वाह, बहुत बढ़िया। मेरी खातर है? किसका आ गया रे? हेलो, हाँ? ओ शान सकल का तू सुथरा घणा, सखी रे सहेली के तू चिकना घणा। ओ शान सकल का तू सुथरा घणा, सखी रे सहेली के तू चिकना घणा। रे मन्ने करे इग्नोर, कोई मिलेगी के और, तेरे दिल में सै चोर रे दिखावे ठोसा के। सजन तेरा, सजन तेरा, सजन तेरा करूं भरोसा के, सजन तेरा करूं भरोसा के, बलम तेरा करूं भरोसा के, बलम तेरा करूं भरोसा के, यार तेरा करूं भरोसा के। हे री सखी मेरे पिया घर आए, भाग लगे म्हारे आंगण में, उसकी सुरतिया पे बली बली जाऊं, हो जाऊं बैरागण में। हे री सखी मेरे, मेरे पिया घर ओ तू सर पे धर के हाथ कह दे, कुछ भी मुद्दा ना। एंडी दैया जितना दिखे उतना सूधा ना। ओ तू सर पे धर के हाथ कह दे, कुछ भी मुद्दा ना। एंडी दैया जितना दिखे उतना सूधा ना। घणी बोलण लाग्या झूठ रे, न्यू हो जा डिस्प्यूट, जा तेरी पूरी कर दी छूट, तेरा मेरा रोसा के। सजन तेरा, सजन तेरा, सजन तेरा करूं भरोसा के, सजन तेरा करूं भरोसा के, बलम तेरा करूं भरोसा के, बलम तेरा करूं भरोसा के, यार तेरा करूं भरोसा के। या अच्छी ना सै जिद्दी, जिद्दी, जिद्दी गोरा तू, छोटी छोटी बातां पे कर ले सै रोला तू, कर ले सै रोला तू। या अच्छी ना सै जिद्दी, जिद्दी, जिद्दी गोरा तू, इब छोटी छोटी बातां पे कर ले सै रोला तू। आजकल बात करे ना शेयर। गया वो। अरे, जीप ले काढ़। यो बिल्लू है कौन? महेंद्र, इतनी बात होगी, तन्नै कभी बताया नहीं। के बताऊं धर्मे, ईब तो जेल में छुट कै आया वो, मन्नै सोच्या सुधर ज्यागा। देखो जी, सुधारण का तो मन्नै बेरा कोन्या, पर कहो तो कुल 2 मिनट लागेगी। बिल्लू ए नहीं दिखा कदे आपनै। रै सुधार तो 1 मिनट में द्यां, पर तू हर टाइम एक सी बात क्यों कह्या करै? बाबू, अब आप न्यू करो, कुछ दिन खातर पायल बेटियां नै अपणे धोरै ले जाओ, यो मामला शांत हो जाएगा, मैं फेर ले आऊंगा। तेरा ए घर सै, तम सारे चालो नै। ना ना धर्मे, आपनै बेरा सै, मैं आड़ै प्रधान बना राख्या हूँ अर मेरी बहुत घणी जिम्मेवारी है। पायल बेटी, तू किताब और कपड़े ठा ले, चल चालांगे। अरे चंदू, आण लाग रहा हूँ मेरे यार, तू भी, कोई दिक्कत ना है। बस चौधरी साहब, आपका ही खावां। बेटा। 1 मिनट चंदू, 1 मिनट। हाँ जी। चाय बनवा दो। ठीक है बाबू। पायल, दो कप चाय बना दे, अदरक आली। हेलो, हाँ भाई। हाँ जी, अदरक कुटवाऊं? अरे, चीनी खत्म होगी? परसों ही तो ल्याया था मैं चीनी। मैं न्यू ना कहता कि तू खागी, पागल है। चल कोई ना, ल्याऊं हूं मैं। हैं? के कहणा चाहवै है या? पत्ती भी खत्म होगी? अच्छा, चल कोई ना, ल्याऊं हूं मैं। के करके छोड़ेगी आज? हैं? दूध भी खत्म हो गया? पायल, तू न्यू कर, तू चा नै रहणे दे। हाय रे गुस्सा। ल्याऊं हूं महाराज जी। ओहो। दहिया साहब, क्या कह रहे थे आप? हाँ, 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 हाँ। चौधरी साहब, बड़ी उम्मीद से आपके पास आया हूँ। जो कॉलेज सै ना, इसके पाछे जो पुराना किला है, उस किले में ड्रग्स की सरेआम सप्लाई होण लाग रही है और यो काम वो रॉकी करण लाग रहा है। जवान बालकां का जीवन बर्बाद होण लाग रहा है चौधरी साहब। पुलिस में कंप्लेंट करी आपने? पुलिस है? गया था पुलिस में भी मैं, नहीं सुनवाई हुई। असल में कोई गवाह और कोई सबूत नहीं सै ना उस रॉकी के खिलाफ, और इसी बात का वो फायदा ठा रहा है। इस मामले में आप इतना इंटरेस्ट क्यों ले रहे हो? इसकी कोई खास वजह? वजह? चौधरी साहब, मेरा एक इकलौता बेटा इनके चक्करां में पड़ गया और इस ड्रग्स ने मेरे बेटे की जान ले ली। ले, पानी पी ले। अर मैं नहीं चाह रहा चौधरी साहब, जुकर मेरा बेटा चला गया, न्यू कोई और माँ बाप भी अपनी औलाद तै हाथ धो बैठे। चौधरी साहब, जवान बालकां का जीवन बर्बाद होण लाग रहा है। इस जवान पीढ़ी नै बचा ल्यो चौधरी साहब, यो काम सिर्फ आप कर सको सो। बड़ी उम्मीद तै आप धोरै आया हूँ चौधरी साहब, बचा लो इन बालकां नै, बचा लो। धीरे धीरे या नशे की लत समाज में फैलती जा रही है, कुछ करना ही पड़ेगा। रॉकी कौन है रे? मैं हूं। शर्म नहीं आती तन्ने? युवा पीढ़ी नशे की लत लगाण लाग रहा। आई, बोला तो टपका दूं उसने। हाँ, तू मारेगा मन्ने और मैं न्यूए खड़ा रहूंगा। बहुत गर्मी है तेरे खून में। न्यू कर, माफी मांग और चला जा, जान बख्श दूंगा तेरी। रे तू गलत काम करना छोड़ दे, जान तो तेरी मैं बख्शूंगा। भाई बोल एक बार। टाइगर! विक्की, विक्की, विक्की! टाइगर ने मारया है, यो ना उठ्या करता। विक्की, विक्की! अरे, हैं? मन्ने नू सुणी है तू भाभी ने लिया। भाभी? हाँ भाभी। अरे, बिना ब्याह के तू भाभी ने लिया रे। तन्ने मेरे सारे अरमानां पे पाणी फेर दिया। क्यां पे पाणी फेर दिया? अरमानां पे। जहाँपनाह, इब नू भी बता दो कि आपके अरमान थे किस प्रकार के? कौन सा पनाह? जहाँपनाह, मतलब के राजा। कित के राजा यार, बड़े बड़े सपने देखे रे तेरे ब्याह ने लेकर ने। तेरी बरात में थ्री पीस ड्रेस पहर के जाऊं मैं। Three piece? हाँ, थ्री पीस। और सुन, ढुका पे तीन ढाल का डांस करूं मैं। यो नागिन डांस मैं है। अर गेल्या शराबी डांस करूं मैं। उस समय? हाँ। और सुन। मन्ने तो इतनी तक इंक्वायरी कर रखी थी, फेरा पे कौन सी छोरी किस साइड में बैठेगी। अच्छा रे। पर तन्ने मेरे सारे अरमानां पे पाणी फेर दिया। अरे, बिना बरात तू भाभी ने ब्याह ल्या रे। अरे ओ नौटंकीबाज, तन्ने सारा बेरा है ना, मैं तेरे बिना ब्याह नहीं कर सकता, हैं? और बिना बात की क्यों इतनी तड़फ मचा रखी है तन्ने? तू गेले न था, तेरे आगे न लेके आए थे। वा आ रही है कुछ दिन खातर घूमण फिरण। घूमण फिरण? मनाली है वो? अपना हरियाणा किसे तै कम है के? हाँ, या बात ठीक है भाई। फिर? अच्छा, नू तो बता दे, भाभी है कित? देख, वा तेरी भाभी, हाँ। तू उसका देवर। हाँ। ढूंढ ले। ईब ले। भाभी री, भाभी री। चंदू भी चंदू ए है, सारा बेरा है इसने, क्यों लेके आए थे, ड्रामेबाज। पायल, तू कद आई? ठीक तो कहूँ हूँ, पायल तो नाम है तेरा। तन्ने मैं मांग घूंघट। अच्छा भाभी, अरे भाभी तो है तू मेरी, इसमें कोई शक थोड़ा है। एक सरप्राइज है तेरे खातर। बावली, घर ने पड़े पड़े बोर होती होगी तू। तरस आ गया तेरे पे, सोचा घुमा ल्याऊं तन्ने। आजा। कित गेल गेल हो रही है, जीप में आजा। चला। मन्ने लागे शूटिंग चल रही है आड़े। आजा, देख। फोटो लेण लाग रहे हैं। अरे इन्हें देख, ये भी फोटो लेण लाग रहे हैं। हैं? इब ली। स्माइल कर। अच्छी है ना? एक बात बता, तन्ने पसंद है घूमना फिरना? अच्छा। हैं? वाह, क्या बात है। नहीं, मतलब, वो छोरी नै देखूं था मैं, जींस आली नै। अच्छी है ना? मन्नै या दिल्ली की लागै है। दिल्ली की छोरी खैर है तो बढ़िया। क्यों? अरे, कड़ै गई मेरी मटी? पायल? हाँ। Hello, excuse me ma'am, excuse me. अरे, इस छोरी नै कड़ै ले जा है या? के इशारे से करण लाग रही है ये? मैडम का बदल गया रै ढंग, दिल्ली का चढ़ गया इस पे रंग। मैडम का बदल गया रै ढंग, दिल्ली का चढ़ गया इस पे रंग। सूट में लागे थी तू बम्ब, सूट में लागे थी तू बम्ब, जींस में हो री क्यों सै तंग? मैडम का, मैडम का, मैडम का बदल गया रै ढंग, दिल्ली का चढ़ गया इस पे रंग। आशीष भी। नए नए तू करके फैशन, कौन सा रंग चढ़ावेगी? टेढ़ी मेढ़ी चाले सै तू, के टीवी पे आवेगी? नए नए तू करके फैशन, कौन सा रंग चढ़ावेगी? टेढ़ी मेढ़ी चाले सै तू, के टीवी पे आवेगी? सूट में लुकिंग लागे बम्ब, सूट में लुकिंग लागे बम्ब, जींस में हो री क्यों सै तंग? मैडम का, मैडम का, मैडम का बदल गया रै ढंग, दिल्ली का चढ़ गया इस पे रंग। हाई लेवल का टोरा तेरा, दिल चोरी कर रहा सै मेरा। किस तरियां रोकूं मैं इसने, यो दिल भी तेरा ही हो रहा। हाई लेवल का टोरा तेरा, दिल चोरी कर रहा सै मेरा। किस तरियां रोकूं मैं इसने, यो दिल भी तेरा ही हो रहा। तेरा ही हो रहा। इब एक सुणे ना दिल मेरा, यो बदल गया सै रंग। इब एक सुणे ना दिल मेरा, यो बदल गया सै रंग। जींस में हो री क्यों सै तंग? मैडम का, मैडम का, मैडम का बदल गया रै ढंग, दिल्ली का चढ़ गया इस पे रंग। फिर करणा के सै? कल का इंतजार कर। आ गए भाई? हाँ बाबू। पायल चंदू कित रह गए? पायल और चंदू? मतलब? बाबू, आपने तो भेजा था मैं खेत में अकेला। अरे फोन आया था, अक पायल चंदू बुलाए हैं टाइगर ने खेत में। बाबू, मेरे पास तो नहीं आए। तो कित रह गए? हेलो। पायल ना मिली, अर चंदू कड़ै है? पायल और चंदू का कुछ होया ना? अरे, दोनों ठीक है, पर थोड़ी देर, उसके बाद कोई गारंटी ना है। आजा। अरे, किसका फोन था? कौन है यो? बाबू, फिकर not, मैं आया। तैयार रहियो रे, आण लग रहा है वो। आण लाग रहा नी, आ लिया। अरे, छोड़िए रे भाई। नू छोड़्या करे, बदतमीज। हल्के में ले रहा है क्या? राजेश ठुकराल नाम है मेरा। पकड़ लो रे इन्हें और गाड़ी में डालो। मान गए इंस्पेक्टर साहब, आपकी टाइमिंग तो कमाल की है और निशाने का तो जवाब भी नहीं। के कहा तने? टाइगर। अरे बोले भी है तू तो। अरे भगवान जो करे है सोच समझ के करे है। पायल बिटिया की आवाज आणी थी, कोई ना कोई बहाना तो बनाना ही था उसने। बाबू। हाँ। इब नू बता दे कि कद का मुहूर्त लिकड़ा है? ब्याह का? हैं? इनके ब्याह का? ना। थ्री पीस ड्रेस पहर के जाऊंगा मैं इसकी बरात में। और तीन ढाल का डांस करूंगा। यो नागिन डांस मैं है। गेल्या शराबी डांस। अच्छा। और सुन, छोरी पागल हो जाएंगी। कत्ल हो जाएंगे छोरी आगे, कत्ल। कत्ल? अरे गिरफ्तार करो इसको। अरे वो कत्ल नहीं, यो मजाक कर रहा है। हैं? चौधरी साहब मजाक यही कर सकता है, मैं नहीं। इंस्पेक्टर साहब, एक बात बताऊं, आप बहुत फन्नी हो। सुनो, सच में भी।